तो नमस्कार जी सारा ने, कुश्ती is my life YouTube channel पर आज फिर नया ब्लॉग में थारा दिल तै स्वागत है भाई। और मौसम दिखा दो एक बार तमने, मौसम बढ़िया हो रहा है भाई, बरसात हुई है, थोड़ी थोड़ी बरसात होकर हटी है। और इबे खाड़ा टाइम हो लिया अपना, लंगोट अपनी कस्टम लेकर खाड़ा जान लग रहा हूँ भाई। देख लो अपना मौसम बढ़िया, हवा चलने लग रही है। तो खाड़ा में जाना है रो भाई, इब दिखाना है हमने पाछे मौसम, मतलब बरसात का हो रहा है भाई, बढ़िया हवा चल रही है ठंडी ठंडी। और एक बार मौसम का नजर कर लो भाई, देखो चारों कानी, मतलब आज ठंडक पड़ी है भाई, गर्मी बहुत घणी बढ़ गई थी, परमात्मा ने आज बारिश करी है भाई, खूब सारी भी। मौसम न्यू है भाई, बरसात हो रहा है, इतना सारी रात बरसेगा। आप अपना टाइम पे खाड़े में आ लिए, थोड़ा घणा टाइम मेहनत करांगे और रस्सा बंध रहा अपना। तो भाई सब तै पहले अपन खाड़ा में पहुंच लिए हाँ, और इब दिखावांगे भाई अपना ने पहले कौन सा बालक पावेगा भाई। तो देख लियो अपना सब तै पहले कौन सा बैठा है भाई अड़े, यो अपना गोलू। राम राम गोलू, क्या हाल है भाई? तो मौसम बढ़िया हो रहा था भाई, मैं सोचा थोड़ा घणा ब्लॉग में ऐड कर ले इसने। और अपना देखो पेड़ पत्ते की हवा, मतलब आज मौसम मजेदार था भाई, सकमा मेहनत का मौसम हो रहा था भाई। और पहुंच लिया अपना खाड़े में। आपने दिखना है बस कसी कसी अपना गेले साथ में ले आए थे। और इब अपना थोड़ा घणा टाइम मेहनत मोहनत इस मौसम का आनंद लेवा भाई। सकमा अपना जो जो सफाई दमाई करांगे भाई, किते किते कूड़ा वगैरह पड़ा है तो उसने साफ करांगे। आज शनिवार है तो दिखावांगे फिर मौसम बढ़िया। और बरसात होने की संभावना भाई, ब्लॉग में बने रहियो, ब्लॉग में दिखाते रहो जो भी आज एंजॉय करांगे, देखते रहो फिर वीडियो लास्ट तक। तो एक बार ये देखो भाई, उराना का तीर्थ कानी कितना मतलब बढ़िया पानी के अंदर जलारे बने रहे हैं, व्यू बन रही है भाई, मतलब मजेदार मौसम हो रहा है भाई खाड़ा के अंदर। पशु पक्षी सारे मतलब बढ़िया काया में है भाई, सब राजी हो रहे हैं। बरसात होए बाद, नहीं तो गर्मी ने जमा मार दिया था भाई, जी काट दिया था। ये थोड़ी ठंडक सी पड़ी है भाई मौसम में भी और सर में भी। तो भाई लंगोट लंगाट की तैयारी कर रहा था वो लाने की, लंगोट लाने तो पहले राम बरसना शुरू हो गया। देख लो, आ लिया भाई राम बरसा गया, छोटी छोटी बूंद आपने पड़ते दिखते होंगे। और तगाजा में बरसा, खूब बरसा, देख लिया भाई। बस हो लिया आराम शुरू। चलो इस मौसम का भी आनंद जो आओगा भाई वो भी दिखावें ताने। तो देख लियो भाई मौसम का के कुछ हाल हो लिया, पाछे पेड़ा में मतलब तगड़ी हवा आंधी आ रही। देखो पाछा आगे का हिसाब किताब। देख लो, देखो आ लिया भाई, बैठे थे थोड़ा टाइम, मेहनत करा, बरसात का मौसम तगड़ा हो लिया। हाँ, खोल दे कुकर, ये पानी तो सही कोनी हो रहा नहीं। ऐसा हम बड़ा है। तो मौसम बहुत बढ़िया हो रहा भाई, देख लो पाछा का व्यू। और कति एक नंबर का भाई, खाड़ा खोल कटे हाँ। और थोड़ा मतलब मौसम की न्यू संभावना थी भाई बरस जा तगड़ा, लेकिन बरसा नहीं। थोड़ा घणा है, मतलब वो होया भाई मौसम का बदलाव सा। देख लो भाई, ये मौसम सिर्फ गामा में देखने को मिलेगा भाई, कितना एंडी मौसम। और मतलब आखर भाई हवा चल रही है और कितना साफ सुथरा अपने मिट्टी हो रही भाई, खुशबू आने रही चारों तरफ तै। मतलब वातावरण की झलक देखो भाई चारों तरफ आप, बहुत बढ़िया, एकदम उत्तम क्वालिटी की हवा चल रही है भाई, कति जमानो बढ़िया भाई। शहर तै दूर मतलब गामा में जिंदगी जीण का बहुत अलगे न्यारा स्वाद है भाई, देख लो फिर। और कितना मतलब बढ़िया नज़ारा भाई, साफ सुथरा अपना ग्राउंड है, चारों तरफ अपना रेसरा सामान का सारा साफ करया है भाई। ईंट टाट मार, ईंट टाट डंड डांड बिठाना खातर सब तैयार करया अपना। तो आ जाओ भाई, कि थोड़ा वार्म अप कर लिया, वार्म अप करके फिर डंडा ने मारा थोड़े बड़े से सपाटे सपूटे करांगे अपना, देखो फिर। तो भाई वर्कआउट अपनी खत्म हो गई थी भाई, बीच में दिखाई नहीं गई। अपने माड़ी मोटी मतलब हल्की फुल्की वर्कआउट हुई थी, बीच में शॉर्ट्स बनाने लग गए थे, तो उसमें टाइम लग गया था भाई। अपनी आज की इतनी मतलब तगड़ी वर्कआउट तो कोनी करी गई, मौसम जिस हिसाब था उसी हिसाब से वर्कआउट करी है भाई। फिलहाल टंकी भरे, नहा धो के अपना वीडियो ना खत्म करा। हाँ, और आज का व्लॉग बस इतना है भाई, थोड़ा बहुत था, किसी और वीडियो में और बढ़िया करके दिखावा भाई, कुछ मेहनत मुहनत बढ़िया आर्ट चीज आऊंगी चैनल के ऊपर। चाहे इस वीडियो ने लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो, और भाई मिलांगे इसी इंटरेस्टिंग वीडियो लेकर आवेंगे चैनल के ऊपर, सब्सक्राइब कर दो सारे भाई।